अजी थाको राम राम तो, यहाँ देख लियो के जितना भी बूढ़ले बैठे ना आर पार, ये सब ताऊ। हाँ। ए सब भी आत्मा सु ले ले लगा। हाँ भाई, आगो के काका? अरे आगो के तू? फ्री है गो के? अच्छा। काई सु फ्री होगो? अरे वो मन ध्यान से। तू मेरी सुने। हाँ, बोलो। मेरा ताऊ आऊ, ये सब जितना बैठे ने। हाँ। ए सब आका, ये देख ले, जीव में जीव आ जाओ। आकी जो बॉडी है ना, इके अंदर ज्यादा जान आ जाए अगर तू राम राम कर लेगी तो। तो मैं कुण सु करूँ? अब तू तो कोई एक एक थोड़ी करना, तो अपन तो सब नहीं, मैं तो एक साथ ही करूंगी, लेकिन दिख कोन रह्यो सु तू नो। दिखेगो किया, तू शटर का हाल खड़ी थी, दिखेगो किया भी दुकान का। फालतू एक बात बता, फोर व्हीलर या गाड़ी है ना, गाड़ी। हाँ तो? बीको जो सामलो शीशो है नी, बी में वाइपर चालतो रहनी चाहवे, जना साफ रहवे। अच्छा। और थारी तिया भी वो ऑयल ढोल रहा चाहे तो भाई अगलो तो एक्सीडेंट ही करे, और क्या करेगो? तो? ये घूंघट ना खोल पहले तो। यो कोन खुले। अरे मान जा। काई मान जा? बोल दे। कोन मानू? दुनिया का ही लॉकडाउन खुल गया, तेरो कौन सो मोड़ो सब यो? यो कोन खुले तो? ये तो जन्म सुई लागेड़ो छे। अजी मेरी सुनो। हाँ। सब चीज को टाइम होया करे। हाँ। भाई, लॉकडाउन को भी टाइम हो खुल गो, सब आर पार हैगा, सब लेन देन चालू होगी। मेरी माँ, तू कौन सो लॉकडाउन, कौन सो कोरोना का हाल बैठी? मेरी लेन देन चालू कोन हुई, अब होएगी। तो ले ले तो। कुण सु लेऊं? तैयार बैठी है, देख, सारी की सारी दे बंद। नहीं, आंसू नहीं, मैं सबसे ही लेऊंगी। हैं? हाँ। दिमाग खराब है क्या? क्यों? डोकरा को देवा को मन कोनी? नहीं, मैं एकला डोकरा सु भी कोन ले रही तो। तो? मैं सबसे लेऊंगी और एक साथ लेऊंगी। फिर तो कोई भारी प्रोडक्ट है भाई। पूछ लियो, देबा की हिम्मत छे कई। मैं देख, मेरी सुन, मेरो विचार यहाँ कम बन रही हो, तो समझा कर तू, ये बड़ा बड़ा आदमी आकी बस की कोनी, बुढ़ापा में तू काई मांग। अजी, सब देवगा। आने तो आजकल कारो मोरी छोरा छापरा ने दे दी भाई, छोरा छापरा हो थे कर लिया करो था। जब एक बात बताओ, घर सु चाल रहे अठे तक आबा की हिम्मत होगी, हाँ। तो देबा की भी हिम्मत है। नहीं, आइया तो ई गांव की एक रीत बता दो तन्ने, अपने लाडपुर की। हाँ। लाडपुर में एक भी सिस्टम है आज भी। काई? कि चाहे 2 दिन ही बड़ो हो आदमी, ये हमार मैं ही हूँ, और म्हारा हूँ 2 दिन बड़ो है ने, और जका ने कह दी ने भाई जी, वो काम यहाँ होनो, तो फिर वो बिया ही होनो भी, मैं फिर रेख में कोन कर सके कोई भी। अच्छा। हाँ, आ तो मर्यादा है अठे की। तो? तो मैं कह रहा हूँ भाई, चिंता मत कर, मेरा मोटियार तो दे लूंगा मैं, मेरो हिसाब मैं चुकता कर लूंगा, पहले तेरो हिसाब कर ले तू, देख। मेरी भी तैयार छे। अच्छा? हाँ। मन तो कोन लाग रही। अजी सब देवली, माता बहना हो, ये तो तैयार छो ना? ये तो गुमसुमिया बैठी है, जिया कोई मिस कॉल में सु नंबर कट गो वहां को सबको। कोई कोई कोन कट्यो, अब तैयार जो बे। वो टेम आओगो ने सब दे देगी। ना, देख दगा, देख जुगाड़ देख। मांग लियो? हाँ, मांग लियो। सबसे? हाँ, ले लियो, कोई बात कोनी। भैया, मांग खानी जात से मांगे ली तो मन ध्यान से। मतलब जुबान में ठिकाणो कोनी? जी, लुगाया की थारी बात कोनी, हर दुनिया की हर औरत मांग खानी रहवे। अच्छा, हाँ। काई दे दिया थे? हैं? दे काई दिया? अरे भाई साहब, ब्याह से पहले तो घर का को खाया हुए, और फिर ससुराल माता ही बींद को खाबो चालू कर दी। सुनो मेरी बात, बींद भी फोकट में कोन खुआवे। हाँ। पहली बार तो जिंदगी भर की पूरी, जहाँ तक जीवेगी, जहाँ तक की तो सब ले लेओगे भाई, एक एक रुपया को हिसाब। ओहो हो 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 हो, ओहो हो हो हो। हो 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 हो। ते बड़ो बींद का घरा सोना की ईंट सरकाओ रोजीना ही। हाँ, हाँ, सोना की ईंट का बराबर को जाना कब तक की सोना की ईंट। अरे खावो छो और फोटा करो छो, ते करो। हाँ, कर दिया। थे तो कोई बार सुनेगा। एक बात बता तू मैंने। हाँ। अतरी रीस क्यों हो रही तू, पहले तो बता, तने चाहिए काई वो बता तू तो। मांग लियो? मांग ले। सबकी? चिंता मत कर, लाडपुर गांव का लेवाली देवाली में आ गई रे से। वो तो बार पतो पड़ जागो। सबकी? सबकी। एक साथ? एक साथ। ताली चाहिए। काई? काई? ताली। गाली? गाली तो काट दूंगा, बाहर कटवा दूंगा गाल। गाली नहीं, ताली। Oh my God, ये this is लिया वाली वाली। हाँ। अइया। देखो। काई? मेरी। ये काई है, लोडी फटाका चाल्या, सूतली बम छुड़वाऊं दी, डर जा। ले भाई। लोडी फटाका दिख रहा था ना। मेरी बालाजी महाराज के धाम पे बैठेड़ा, सभी बैठेड़ा है, ये धरा भी की है बाबा जी महाराज की, है? तो बालाजी महाराज ने आत्मा माने, एक बार दोनों हाथ खड़ा कर लियो भाई। हाँ। जको माने वो ही करनो है। और जो आसाराम ने मानतो वो नीचा राख जो। दोनों हाथ, अरे थे कोनी मानोगे? थे काई पीर का न मानो छो? हाँ, तो फिर दोनों हाथ खड़ा करो बालाजी महाराज के लिए। अरे एक बार जोरदार पूरी पार्टी के लिए, बाजा सु भी जोरदार ताली बजाओ। और एक, दो, तीन। अले, अत्ती सी बात सी ताली बजवाबा के लिए, बजा दी ताली। बोलो। काई बोलो, पूरो खोल, पूरी ताली बजवा। अच्छा। खोद्यो डूंगर हूँ, खोद्यो डूंगर नकली चुईया। क्यों? ऊंदरो। मेरी बात सुनो, ये चुईया बहुत भारी पड़ेगी। हैं? हाँ। के भारी पड़ेगी? ते कहीं भी देख लियो। चल अब कर ले राम राम। राम राम मेरी मातृशक्ति। अजी राम राम करो। हाँ, राम राम जी। ये काई राम राम करेगा, ये तो दशा ही राम राम कर रही है। देखो सुनी, बोले ही कोना, मुंडा में सूं आवाज ही कोनी पड़ रही। सुनो मेरी बात। अब देख मेरे भाइयों, राम राम। आई, आई, आई। बस ये इतना सा की, ये और कोन कराम? बे शिफ्ट में चाल रहा झंडे। अच्छा। ये 1 बजे तक की शिफ्ट सै, 1 बजे पाछे फिर वो पाछली शिफ्ट चालू हो जाएगी। ओहो। आई आ जाए। चलो कोई बात नहीं, आपणो कर लियो। आपणो तो कर लियो, मैं तो राम राम कर लिया। नहीं, आपां तो अबार तो आंसू करिया था। तो? आपणा घर को। घर को? हाँ। राम राम भी दो प्रकार का छे जी। कौन सा? एक छोटो और एक बड़ो। छोटो और बड़ो? हाँ। बड़ो किया? वो छोटो तो बाहर में कर ही लियो आंसू। हाँ। और बड़ो और जी एक और। कौन सो? राम राम भाइयों, गांव के नाइयो, शहर के हलवाइयो, विदेश के कसाइयो, लोक के लुगाइयो, बहन के भाइयो, सास के जवाइयो, राम राम भाइयो। वो चला पूरा राम राम। अच्छा। एक बार में सारा ही आ जाए जी। सारा ही आगा? पढ़े लिखे छो कई थी? हाँ, छां ना। कतराक? जतरा पढ़ाया बस, सुवारे सूं लेर दोपहर तक। चलो नाम बताओ थाको। सुबह सूं लेर दोपहर तक। सुबह सूं लेर दोपहर तक। हाँ। फिर बाद में छोड़गा? नहीं, पहले तो स्कूल में एडमिशन तो घर का ही करवा रहा था, लेकिन 12 बजे पाछे मास्टर घरां छोड़गा। फिर? अत्ता ही पढ़्या छां। फिर बाद में कोन गए दूसरे दिन पढ़ पे? नहीं, एक ही बार गयो छो, लेकिन उस एक बार में भी इतनी पढ़ाई कराई जो बस पूछो ही मतो। अच्छा। हाँ। नाम काई जी थाको? नाम? हाँ। जीजो। हैं? जीजा। जीजा? ओ भी कोई नाम छे? नाम जीजा ही छे। मतलब? जीजो। अरे तो जीजो भी कोई कारण तो होगो। जीजा को कारण या छे। हाँ। राधिका जी, जीजो दुनिया में एक सिस्टम हो जावे ना, जणा जीजो नाम धरया करे छे। काई? शादी हो जावे जणा ससुराल वाला भी ने छोरा छोरी जो भी के जोड़ कर रहे, कोई साला साली, बे कहवे कुण है, म्हाके जीजा जी आएड़ा है। लेकिन मैं तो भाया जिस दिन सूं पैदा होयो ना, बी दिन सूं ही जीजा नाम धरार आयो छूं। क्यों? मेरो तो बाप भी मने जीजो ही कह छे। अजी तो कारण? मेरी माँ भी मने जीजो ही कह छे। कारण बताओ, कारण। कारण यो होयो राधिका जी, म्हारे माँ के 17-18 भाई है लिया। अच्छा। पण जो भी होवे जिए ही कोन्या, ये दूजे तीजे दिन ही मर जाए, कोई महीना को हो जाए, कोई 15 दिन जाए, अर साए खत्म हो जाए। जणा मैं बहुत दुखी होगा, मेरा घर का भी यहाँ देवता धराड़ा ढोकता ढोकता खाटू श्याम बाबा की मेहर होई। जणा आखिरी में मैं पैदा होयो, जणा मेरो मामो आयो मिलबा ने। हाँ। मेरो मामो मने गोदी में उठायो और मेरी माँ कानी देख्यो और मेरी आंख्यां में आंख्यां डाल रिया, गोदी में ले रिया बोल्यो, अरे 17 तो मर लिया, कम से कम तू तो अब जीजा। बा दिन सूं म्हारो नाम जीजा हो गयो। अच्छा, ये लिए थाको नाम जीजा छे। हाँ, जीजा छे। तो पढ़े लिखे छो थे? जी। कतरा? आधो। अरे पूरा। आधा दन ही तो पढ़्या छां। ऊपरा सूं लेर नीचे तक की पूरी पढ़ाई। अच्छा, इंग्लिश आती है आपको? हिंदी, इंग्लिश मीडियम, संस्कृत, कीचड़, सारा का सारा घुसेड़ा छे। हाँ, तो पहले इंग्लिश बोलर बताओ। Oh, I am not for पढ़ेड़ा लिखोड़ा, but nonsense come to going school. You are छाले की मींगणी, I am बकरा। You are thank you पट पट, you are under arrest. ओ काई छे? This is my personal dictionary meaning. अच्छा, और संस्कृत? संस्कृत पूरा आता है। काई करे तो संस्कृत में? एक बात बता यार, तू सारा संसार ही म्हारे सूं पूछ री तो खुद। मैं पूरी पढ़ी छूं। कत्ती पढ़ी छो? बीए करेड़ी छूं। हे म्हारा राम जी, जिंदगी में दो अक्षर पढ़्या रे, बे भी उल्टा। बीए। म्हां का छोरा छोरियां ने पूछ। हाँ। अइयां बीए कोन पढ़े। तो? अइयां बोले थे ए, फिर पछे B, C, D, E, F, G, उसमें से निकल्या गोपाल्या पंडित जी। बीए डिग्री होया करे छे। अच्छा, डिग्री छे? हाँ। बीए। और संस्कृत में आचार्य करेड़ी छूं। तो चिंता मत कर, तू संस्कृत में आचार्य, मैं प्रधानाचार्य कर बैठेड़ो छूं। पक्की? हाँ। तो फिर मैं संस्कृत में श्लोक बोलूंगी, वो कोई हिंदी अनुवाद कर देगा? एक बार पूछ तो देख, तू तो कच्चे हिंदी पण भी नहीं, संस्कृत ने अगर मैंने तेलुगु में नहीं काढ़ी तो नाम पलट दीजिए। हाँ। पलट दूंगी मैं। हाँ, पलट दीजिए। पूछूं? पूछ। पूछूं? कड़े सूं? मुंडा सूं। आगे सूं, पाछे सूं? मुंडो आगे तो आगे से ही पूछूंगी। नहीं, तू तो आगे सूं, थारा मुंडा सूं पूछेगी, लेकिन मैं सूं कड़े सूं पूछेगी, आगे वाणी, पाछे वाणी? मुंडा से। हाँ, मुंडा से ही पूछ, पण कड़ी सूं? मतलब श्लोक पूछूंगी। हाँ, तो अइयां रोवे ना भाई, श्लोक पूछूंगी, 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 पाछे पड़ रही है। पूछूं? हाँ, पूछ। सारंग धनुआ गदा धरे। ए, ए, आगा सवाल पढ़्या ही कोनी मैं तो। मैं तो पढ़ी छी। उल्टा सीधा मत पूछो, कोई ढंग ढंग को सवाल तो पूछ। फिर ते पढ़े लिखा कोन? नहीं, पढ़े लिखा छां। तो बोल रे बताओ फिर, हिंदी अनुवाद करो। एक बार पूछ। सारंग धनुआ गदा धरे। मलिकपुर स्टैंड पे गधा फरे। बैठ गो जोड़। अइयां। अरे मेरा जवाब सही देना सारा हंसगा। हाँ। पास कर दियो। थाने आवे सै। मैं भी एक सवाल पूछूं लो। पूछो। पूछ ल्यूं? पूछ ल्यो। कचुसा चुसंतम ना करंतम। हैं? Yes, this is my personal Sanskrit degree. अच्छा, आगे बोलो। कचुसा चुसंतम ना करंतम, यदि चुसा चुसंतम करंतम तो लटकंतम फल नहीं खावंतम। और यदि लटकंतम फल खावंतम तो रगड़ंतम नहीं करंतम, और यदि रगड़ंतम करंतम तो ये दशा तेरी भी होवंतम। अब दई को जवाब। ये हमारे नहीं आया। आयो ही कोनी। अरे बहुत देर से टीचर बन रही है मेरा माल है। अरे तो छै ही कोनी यो संस्कृत के माया। अजी कहियो कोनी म्हारा बाबा छै। मेरे तो कोनी आयो। अरे हिंदी तो आदमी तो आदमी बावली, इंडिया का तो सुआलिया रहते ना सुआलियो, हाँ। वो भी संस्कृत में बात करे छे आजकल। ओहो। दो सुआलिया का संस्कृत में बात हो रही, जो मैं भी बंडा गन्ना का खेत में बैठेड़ो सो। दोनी सांटो चूकता एक खेत में साथ साथ में। फिर? एक दिन बेटो एक पाछे रहेगो और एक थोड़ो आगे चलेगो। हाँ। जणा ही जार वो थोड़ो लालची सो, जो जाणे दो चार सांटा ज्यादा चूखेला, तो सांटो चूसबा का चक्करा में पहुंच गो। जणा जार देख्यो सांटा का पेड़ पे कड़ी तूमड़ी की बेल लटकेड़ी और बी पे कड़ी तूम भी आएड़ी। फिर? जणा वो देख्यो रे भाई, पेड़ जणा अतरो मीठो है, तो हो सके तो लटक वालो फल ज्यादा मीठो है, लालची चोक। जणा सांटा ने तो छोड़्यो और बी कड़ी तूमड़ी के ऊंचा कर बटको भर्यो। बटको भरता ही बी को टेस्ट बदल गो, पहले तो मीठो मीठो और पाछे कड़ो कड़ो मुंडो रा पान की रा पा कड़ो झर। नीचे अतरी बड़ी दोबड़ी उगेड़ी, बी दोब में मुंडो रगड़ियो, नीचे बैठ्यो बीछी, बीछी मार्यो डंक, मुंडा पे फैल गो जहर, सो मोटो मुंडो है गो। जणा वो तो भाया सांटो वाटो चूकबो छोड़ दियो और पाछे भाग्यो, छोड़ गन्ना का खेत ने। जणा वो दूसरो जो पाछे रियो चोक, वो आबालो स्याल ने कह रियो से कि कहाँ जा रहा है? कि सांटो चूकबे। कि दो समसार मेरा सुन जा। सुनाओ। जणा वो आबाला ने जो सांटो चूक कर गयो तो वो कह रियो छे काई? काई? कि चुसा चुसंतम ना करंतम। पहली बात तो कहाँ जा रहे हो, तो सांटो चूक कर जावे ही मत। और यदि चुसा चुसंतम करंतम तो लटकंतम फल नहीं खावंतम। गलती सो चल भी जा तो चूक जाई, बी लटक वाला का बटको मत भर जे। यदि चुसा चुसंतम तो लटकंतम फल नहीं खा, यदि लटकंतम फल खावंतम तो रगड़ंतम नहीं करंतम। गलती से तो लटक वाला का बटको भी भर ले, तो नीचे जमीन में मुंडा मत रगड़ जे, और यदि रगड़ंतम तो ये दशा तेरी भी होवंतम। पड़ी गई एक चाटो जी को। ए, कौन सी बात हो गई जो? एक और पूछूंगी। बोले, अरे लुगाई की जात बहुत खराब रहे छे वास्तव में। आको जीवन सिर्फ इंडिया में दो काम में निकल जाए छे। कौन सा में? जब तक ब्याह न होवे, अतरे तो बींद हेरबा में। जय हो शंकर भगवान, जय हो ब्रह्मा जी, जय हो विष्णु जी। व्रत कर कर रही आके यहाँ आखी भूखी मर जाचे। अरे ब्याह होयो ने, और फिर टेंशन, फिर बबलू का पापा की सीआईडी। कड़े गियो छो, 8 बज गई, कड़े रे तेरा घर काने, हाल तो घर कोन पूछ्यो। दो काम में देखो, जमानो यही को जो विश्वास कोई कोने। अच्छा, यहाँ के? हाँ। चलो, कोई बात। जी में थे मर्दान के तो कत्तई विश्वास कोन्या। करजो भी मत। हाँ, एक और पूछूंगी। तू क्या, तेरी माँ भी विश्वास करती है? किसका? अगर तेरे बाप का तेरी माँ को विश्वास नहीं होता, तेरी माँ तेरे को पैदा नहीं करती, आज तू मार्केट में नहीं होती, समझ गई? यो तो माँ को फर्ज जी सो कर दे चा, समझ गया? दुनिया में ऐसी कोई औरत नहीं है जो अपने पति का विश्वास नहीं करती है। अरे पागल, विश्वास पे ही टिकता है पति और पत्नी का रिश्ता। और उसी विश्वास को तोड़ता है ये मर्द। जरूरी थोड़ी है, मर्द ही तोड़ता है। आसाराम बापू ने आज तक शादी नहीं करी, कौन कहता है कि उसने विश्वास तोड़ा? आसाराम बापू, पूछो ही मत। मेरी बात सुन ले तू, जरूरी नहीं कि औरत ही तोड़ती है। मैंने क्या कहा कि विश्वास पे पति और पत्नी का रिश्ता चलता है। जहां विश्वास टूट गया, उसके बाद में उस रिश्ते को कोई जोड़ने वाला भी नहीं है और ना उसकी कोई दवा है। अब पूछ। पूछूं? हाँ जी। पूछू टू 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 वर्गा। फिर बेटा, अरे खासू ले आओ जी का सवाल। ये हमारी संस्कृत है। दोबारा पूछ। पूछू टू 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 वर्गा। छाती कूटू, तू मर जा। और थे रोता फिरो फिर? माँ को तो काम ही यही, तो रोता ही फिरेगा। अच्छा। आ जाओ, जयकारो लगवाओ। थे भी लगवाओ। मैं तो लगवा लेंगा। मेरी झांसी की रानियों। ओए, क्यों झूठ बोले से? ए, थे बीच में मत टोका करो। नहीं, झूठ क्यों बोले से तू? मैं झूठ नहीं बोलती, मैं सच बोल रही हूँ। आ, मैं कौन सी झांसी की रानी? पूछ। ए, सब कोई कुण की लुगाई है, कोई हर एक से पूछो कि हर एक के अंदर वीरांगनाएं बैठी हुई है। कौन सी वीरांगना? दगा, दगा, ऊंचो हाथ करवा वीरांगना। जो भी अपने आप के अंदर ऐसे मानती हो कि नहीं, मैं वीरांगना हूँ, और कदे अगर अंग्रेज वगैरह कोई भी आगो तो मैं पाछी कोन दूं, तो सीधो सीधो हाथ खड़ो कर लियो। अंग्रेज में तो ठीक छे, पण दगा भाई, एक बात सुन लीजिए, थाका बींद भी बैठे चंडे। हाँ। और बींद भी अगर गलती करे तो आपका पाछ कोन रहा। ये जो मेरी बच्चियां है ना, ये यहाँ की बेटियां हैं, इनकी बात नहीं है। जो शादीशुदा है, ध्यान कर लीजिए, झांसी की राणी के लिए हाथ खड़ी करनी तो झांसी की राणी होण जाई हाथ खड़ा कर दे, नहीं तो मेरो महाराणा प्रताप ने खड़ो कर दूंगा मैं, फिर देख लीजिए। अजी उपमा है। मैं भी देखूं सुबह, देख तेरी उपमा। हाँ, मेरी झांसी की राणी हो, वाह वाह। महाराणी हो, वाह वाह। पटराणी हो। वाह वाह। और कहूं? कांई? एक चीज मैं भी कह दूं। कह दे। झांसी की राणी हो, हाँ। पटराणी हो, और? महाराणी हो, और? और दाल चूरमो खाणी हो। थे कोन खाओ? मैं खावां, मैं तो सिर्फ सूंगा। हाँ, अच्छा। यही करो, जयकारो लगवाओ। जो भी जीण माता को मानते हो, सीधा सीधा हाथ निकाल लो माता रानी के लिए। और आवाज भी इतनी जोर से बोल जो, बोलिए जीण भवानी की। लुगायां में एकता कोनी गांव में, तो मन्ने ठा पड़गी। क्यों? ना। क्यों, कांई बात होगी? बिल्कुल कोनी राधिका जी, चार पांच लुगायां हाथ खड़ो करो चाहिए कोनी के भाई, आ कुआं में पड़ रही तो आपां भी सारी की सारी बेरा में पड़ जाओ। सारी करी है। अब देख मेरा भाई, मेरा भाइयो, जो मेरे भगवान को आत्मा से मानता है, बालाजी महाराज को, वो दोनों हाथ खड़ा कर दियो, और जो पाकिस्तान का कुरान न माने छे, वो नीचा राख दियो। हाँ, मैं भी देखूं भाई साहब। हाँ, और दोनों हाथ खड़ा होना चाहिए बालाजी महाराज के लिए। और जयकारो बालाजी महाराज को ही होगो। आज जका ने बालाजी महाराज दोनों हाथ दिया जो दोनों हाथ खड़ा करना है, और जका ने एक दियो जो एक, और कोई ने कहीं नहीं दियो, चाहे बगल वाला कोई पकड़ रो खड़ो करो, पण हाथ जरूर खड़ो करनो है। दोनों हाथ ऊपर होनी चाहिए बालाजी। आपका भी सर, आप भी मर्द हैं, और यहाँ पर जितने भी मर्द बैठे हुए हैं, सभी के हाथ ऊपर होने चाहिए, लेडीज के लिए नहीं, सिर्फ मर्द के लिए। दोनों हाथ ऊपर और जोर से जयकारा बोल बालाजी महाराज की। बोल शंकर। रही हैं, अक्के मियां आखी भूखी मर जा छे। अरे ब्याह होयो ने, और फेर टेंशन, फेर बबलू का पापा की सीआईडी। कड़े गियो छो, 8 बज गई, कड़े रे तेरा घर काने, हाल तो घरां कोन पूछ्यो। दो काम में देखो, जमानो यां को जो विश्वास कोई कोने। अच्छा, यां के? हाँ। चलो, कोई बात। जी में थे मर्दां के तो कत्तई विश्वास कोने। करजो भी मत। हाँ, एक और पूछूंगी। तू क्या, तेरी माँ भी विश्वास करती है? किसका? मर्द, अगर तेरे बाप का तेरी माँ को विश्वास नहीं होता, तेरी माँ तेरे को पैदा नहीं करती, आज तू मार्केट में नहीं होती, समझ गई? यो तो माँ को फर्ज जी सो कर दे चा, समझ गा? दुनिया में ऐसी कोई औरत नहीं है जो अपने पति का विश्वास नहीं करती है। अरे पागल, विश्वास पे ही टिकता है पति और पत्नी का रिश्ता। और उसी विश्वास को तोड़ता है ये मर्द। जरूरी थोड़ी है मर्द ही तोड़ता है। आसाराम बापू ने आज तक शादी नहीं करी, कौन कहता है कि उसने विश्वास तोड़ा? आसाराम बापू, पूछो ही मत। मेरी बात सुन ले तू, जरूरी नहीं कि औरत ही तोड़ती है। मैंने क्या कहा कि विश्वास पे पति और पत्नी का रिश्ता चलता है। जहां विश्वास टूट गया, उसके बाद में उस रिश्ते को कोई जोड़ने वाला भी नहीं है और ना उसकी कोई दवा है। अब पूछ। पूछूं? हाँ जी। पूछूं टू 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 वर्गा। फिर बेटा, अरे खां सूं ल्याओ जी यां का सवाल। ये हमारी संस्कृत है। दोबारा पूछ। पूछूं टू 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 वर्गा। मैं छाती कूटूं, तू मर जा। और थे रोता फिरो फिर? म्हां को तो काम ही यही, तो रोता ही फिरेंगा। अच्छा। आ जाओ, जयकारो लगवाओ। थे भी लगवाओ। मैं तो लगवा लेंगा। मेरी झांसी की रानियों। ओए, क्यों झूठ बोले से? ए, थे बीच में मत टोका करो। नहीं, झूठ क्यों बोले से तू? मैं झूठ नहीं बोलती, मैं सच बोल रही हूँ। आ, मैं कौन सी झांसी की रानी? पूछ। ए, सब कोई कुण की लुगाई है, कोई हर एक से पूछो कि हर एक के अंदर वीरांगनाएं बैठी हुई है। कौन सी वीरांगना? दगा, दगा, ऊंचो हाथ करवा वीरांगना। जो भी अपने आप के अंदर ऐसे मानती हो कि नहीं, मैं वीरांगना हूँ, और कदे अगर अंग्रेज वगैरह कोई भी आगो तो मैं पाछी कोन दूं, तो सीधो सीधो हाथ खड़ो कर लियो। अंग्रेज में तो ठीक छे, पण दगा भाई, एक बात सुन लीजिए, थांका बींद भी बैठेड़ा चंड। हाँ। और बींद भी अगर गलती करे तो आप पाछ कोन रहा। ये जो मेरी बच्चियां है ना, ये यहाँ की बेटियां हैं, इनकी बात नहीं है। जो शादीशुदा है, ध्यान कर लीजिए, झांसी की रानी के लिए हाथ खड़ी कर रही थी, झांसी की रानी होन जाइए हाथ खड़ा कर दो, नहीं तो मेरो महाराणा प्रताप ने खड़ो कर दूंगा मैं, फिर देख लीजिए। अजी उपमा है। मैं भी देखूं सुबह, देख तेरी उपमा। हाँ, मेरी झांसी की रानी हो, वाह वाह। महारानी हो, वाह वाह। पटरानी हो। वाह वाह। और कहूं? कांई? एक चीज मैं भी कह दूं। कह दे। झांसी की रानी हो, हाँ। पटरानी हो, और? महारानी हो, और? और दाल चूरमो खाणी हो। थे कोन खाओ? मैं खावां, मैं तो सिर्फ सूंगा। हाँ, अच्छा। यही करो, जयकारो लगवाओ। जो भी जीण माता को मानते हो, सीधा सीधा हाथ निकाल लो माता रानी के लिए। और आवाज भी इतनी जोर से बोल जो, बोलिए जीण भवानी की। लुगायां में एकता कोनी गांव में, तो मन्ने ठा पड़गी। क्यों? ना। क्यों, कांई बात होगी? बिल्कुल कोनी राधिका जी, चार पांच लुगायां हाथ खड़ो करो चाहिए कोनी के भाई, आ कुआं में पड़ रही तो आपां भी सारी की सारी बेरा में पड़ जाओ। सारी करी है। अब देख मेरा भाई, मेरा भाइयो, जो मेरे भगवान को आत्मा से मानता है, बालाजी महाराज को, वो दोनों हाथ खड़ा कर दियो, और जो पाकिस्तान का कुरान न माने छे, वो नीचा राख दियो। मैं भी देखूं भाई साहब। हाँ, और दोनी हाथ खड़ा होना चाहिए बालाजी महाराज के लिए। और जयकारो बालाजी महाराज को ही होगो। आज जका ने बालाजी महाराज दोनी हाथ दिया जो दोनी हाथ खड़ा करना है, जका ने एक दियो जो एक, और कोई ने कहीं नहीं दियो, चाहे बगल वाला कोई पकड़ खड़ो करो, पण हाथ जरूर खड़ो करनो है। दोनी हाथ ऊपर होनी चाहिए बालाजी। आपका भी सर, आप भी मर्द हैं, और यहाँ पर जितने भी मर्द बैठे हुए हैं, सभी के हाथ ऊपर होने चाहिए। लेडीज के लिए नहीं, सिर्फ मर्द के लिए दोनों हाथ ऊपर और जोर से जयकारा। बोल बालाजी महाराज।